जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, अंताक्षरी तो आए नहीं मोला, त का करो धाम। तेकर सेती मैं मटका ल सजाए ल धर ले हूँ। अब ओकर बाद कार्तिक भाई आय रिहिस मोर संग वीडियो बनाए बर, त ओकर संग एक आध कन हमन ह इसने चटक मटक वीडियो बना ले हवन। अब वीडियो बना के संगवारी हो हमन ह थक गे हन, त हमन ह डोकरी डोकरा असन उगरू बैठ गे हवन। ए हरे हमर पड़ोसी गोदू, जेला मैं घूस देत हूँ कि तोर पापा जे मिठाई लाही तेला चुपचाप मोर बर धर के लाबे, तहान मैं तोला दू ठन जाम फ्री दूहूँ करके, काबर कि हमर घर जाम के पेड़ हे। ए हरे मोर पापा जो लिपाई पोताई करत हे, काबर कि दिवाली तिहार अवइया हे। अब मैं होत हूँ तैयार, काबर कि हमन ला आज जाना हे गौरा चौरा, क्योंकि आज हमन ह गौरी गौरा जगात हन, तभी हमन जात हन मैं, लल्ली अउ भूमि। अउ जैसे ही हमन ह गौरी गौरा स्थान में पहुँचे हन, तब देखथन कि वहाँ के लइका मन ह मस्त सुंदर फूल से जय बूढ़ा देव करके लिखत रहिस हे, जो बहुत ही सुंदर दिखत रहिस हे। अब हमन महतारी मन ह फूल कुचरत हे, ओकर बाद फिर फूल कुचरे के बाद ओमन ह एक पतरी वाले जो गाना आप मन सब जानथो गाथे,